जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स म। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ होहू, मस्त होहू, बढ़िया होहू। हमन भी अच्छा हन संगवारी हो। अउ आज बहुत दिन बाद एक अपन छत में मैं हा ब्लॉग बनात हों, अभी सूट में एदे देख सकथो संगवारी हो। अउ थोड़ा कइसे चिकचिकासी लगत मोर आँखी, एकदम मुंदात, आंसू निकल गे अइसे। पता नहीं धूप उतना ज़्यादा नहीं निकले, फिर भी आज बदली हे संगवारी हो। हमर साइड तो मौसम, आप मन डहर कइसे हे कमेंट करके जरूर बताहू। अउ आज हरे पर्यावरण दिवस संगवारी हो, त एक ठा पेड़ तो सबला जरूर लगाना चाही बोलथे बस, लेकिन लगाए हर कोई नहीं, है ना। मैं तो आज इच्छे कि आज हेमंत भाई मन गे रिहिस पेड़ लगाए संगवारी हो, अनुपम गार्डन में लगइस हवय। तो मैं बोले, "भाई मोर लिए कुछ पौधा ला देबे का, मैं भी लगाते हूँ," ऐसे करके। तो मैं बोलत रहे, "मोर तुलसी पेड़ ला देबे का भाई, हमर तुलसी पेड़ एकदम ही हो गए," ऐसे करके। छत के अच्छा हे, एदे संगवारी हो, मस्त हे। अउ नीचे में जो हे ना, ओमे ना, अउ कुछ कुछ लग गे हे ना, तो पेड़ ह नहीं बढ़ पाइस, तो पूरा एकदम मुरझाए टाइप हो गे हे। तो मैं बोले हों ना ओला कि तो हाँ भाभी करके बोलिस हे। फिर मैं भी सोचत हों लगाहूँ इसे के संगवारी हो, आप मन भी लगाहू, है ना। ओखरे से हमन ला हवा जो हे वही हमन ला हवा देथे, तभी हमन ह जीवित हन संगवारी हो। अउ पंखा कूलर के हवा में आदमी जिंदा रही कहिबे त नहीं रह सके। पेड़ ला काटते जाथे, काटते जाथे हर कोई, लेकिन लगात कोई नहीं हे। देखो संगवारी हो, इतना सुंदर, ए देख सकथो, एक ठो हे, सब लोगन मन ह पेड़ ला सिर्फ काटे के ही काम करत हे, लेकिन लगाए के काम नहीं करत हे संगवारी हो। उही जो एक कटैया इंसान हे, एक ठा पेड़ काटत हे, वो एक ठा पेड़ लगाही त फिर बता, तो नहीं सुधार आही का? अउ बोलथे कि गर्मी बढ़ गे, हवा नहीं आत हे, हवा नहीं चलत हे, गर्मी बढ़ गे, आदमी मरत हे गर्मी में। त गर्मी में मरबे करही आदमी, काबर? गलती खुद करत हे तो भुगतही भी खुद ना, है ना संगवारी हो। तो फिर कि का बोलथे, मतलब जो बन पड़े, एक, दो, तीन, जितना भी बन पड़े संगवारी हो, पेड़ सच में लगाना चाहिए, है नहीं? सबला लगाना चाहिए, एक झन ला बस नहीं कहा तो मैं वीडियो के माध्यम बस से बोलत हों, ऐसे नहीं, मैं लगाहूँ करके बोले हाँ। अउ भाई बोले, "लाबे भाई," इसे करके था बोले हे, अब पता नहीं आही कतना टाइम लाही इसे करके। अब मैं कहाँ पास से लाऊँ पौधा, ये तो नहीं पता, लेकिन सोचत हों लगाहूँ इसे करके संगवारी हो, है ना। आप मन भी जरूर लगाओ एक बार सब। हाँ, अउ एक बात हे संगवारी हो, मैं ह जब गाँव गे रहे हों ना, तो ओ समय मोर पार्सल आए रहिस हे, तो ओला मैं अनु मन यहाँ रख दे रहे हों, तो पार्सल ला मैं खोले नहीं रहे संगवारी हो, ओला मैं खोले, मतलब कि का बोलथे, तो खोले नहीं हे, अभी तक से भी वो रखाई ही हवे। तो का बोलथे, ओला मैं खोलहूँ तो आप मन बर मैं वीडियो जरूर बनाहूँ। अउ वो मोर, का बोलथे, वो पार्सल में मोर का आए हे सामान तो नहीं बताऊँ, देखहूँ तब जानहूँ। अउ कइसे हे वो सामान ह, मोला कमेंट करके आप मन जरूर बताहू संगवारी हो, है ना। देखो संगवारी हो, आज पर्यावरण दिवस रहिस हे, त चाची ह एदे तुलसी के पौधा लगइस हवय। हमर पुराना पौधा मुरझा गे रहिस त एदे देख सकत हो संगवारी हो। अउ आप मन कुछ पौधा लगाए हो कि नहीं, कमेंट करके जरूर बताहू। शाम हो गे हे, एमेर दीपक भी जलत संगवारी हो, एदे देख सकत हो। एदे त मैं एही ल दिखाए बर के एक छोटे से वीडियो बनाए हूँ अभी। चाची एला लगइस हवय आज। देखो संगवारी हो, जो मैं ऑर्डर करे रहे हूँ ना मोर पार्सल, वो आए हे। अउ ये है ना, मैं गाँव गे रहे हूँ त आइस हवय संगवारी हो, त मैं खोले नहीं रहे हूँ, आप मन ला दिखाहूँ। अब फर्स्ट बार मंगाए हूँ पार्सल में, वो का मंगाए हूँ ओला ना संगवारी हो, एला मैं खोलत हूँ, फिर एकर अंदर का है आप मन ला दिखाहूँ। तो देखो मैं ह पार्सल खोलत हूँ संगवारी हो। मैं गाँव गे रहे त आइस हे संगवारी हो, एला अनु मन रखे रहिस हवय, मतलब ओकरे मन पास पैसा वगैरह मैं छोड़ के गे रहे हूँ। तो एमा खोलत हूँ, फिर दिखात हूँ संगवारी हो कि का हवय। फाड़ ना यार, का पार से निकालत है? नहीं? फाड़ ना हो। फाड़त तो है यार। ए दे। खुल जा। खुल जा सिम सिम। खुल जा सिम सिम, खुल जा, जल्दी खुल जा। खुल तो गया। और ये देखो इसमें क्या है। समझ जी डिब्बा देख के। तो समझ आ संगवारी हो, ये देखो, ये देख, अतना देख के तो कोई भी समझ आ जी कि एमा का है, है ना? ये देख, देख सकथो, ये तो देख के समझ आत होही का है। ये देखो संगवारी हो, एमा का है, देखो ये देख, मस्त दिखत ना। अभी मल्टी कलर में जो कंगन चलत ना संगवारी हो, ये वाला बहुत ज्यादा चलत हे अभी। दूसरा दूसरा डिजाइन में रहिथे, तो यही ला मैं ऑर्डर करे हूँ संगवारी हो। देखो, सुंदर तो लगत हे, अउ पहिने के बाद पता चलही। तो ये चूड़ी जो है आप मन ला ना संगवारी हो पहिरे, मतलब देखे बर तो मिल गे, लेकिन मैं पहिनहूँ कब एला? अभी वट सावित्री का बोलथे पूजा होने वाला है संगवारी हो, तो ओकर व्रत मैं करहूँ कहत हों, तो वही मैं पहनहूँ इसे करके, ओकरे बर एला स्पेशल करके मैं मंगाए हूँ संगवारी हो। दिखा देत हूँ आप मन ला मैं निकाल के, ये दे। बहुत सुंदर लगत ना, है ना संगवारी हो? आप मन बताहू, आप मन ला कैसे लगत हे? मोला तो बहुत सुंदर लगत हे, और पहिने के बाद अउ अच्छा लगही। तो एकर जो वीडियो संगवारी, का बोलथे, मैं पहिनहूँ ना तो देखे बर आप मन ला मिलही, जिन दिन मैं हा उपवास रहिहूँ ओ दिन। तो 6 जून के पड़त हे संगवारी हो पूजा हा, तो मोर फर्स्ट बार रही ये साल हा। मैं ज़्यादा कुछ तो नहीं जानव, तो ऐसी कोई मतलब मिले हे, मतलब जो दीदी हे कोई कोई जानथव, ओमन उपवास करथे, तो ओकरे मन से पूछ के मैं हा रहिहूँ। अब ये कंगन आप मन ला कैसे लगत हे कमेंट करके जरूर बताहू। और मैं फर्स्ट बार मंगाए हँव संगवारी हो पार्सल में ऐसी कुछ चीज़, है ना। और नहीं मंगाए रहे मैं पहली, और कभी ना जी नहीं मंगाए रहे होंगे। तो कैसे है कमेंट करके जरूर बताओ।